संत लूका कर पत्री, अध्याय 9। 12 चेला मन के भेजे, बचन 1 से 6। यीशु 12 चेला मन के एक संगे बोलालक और उ मन के सब दुष्टात्मा मन के निकलाए और बीमारी मन के बेस करे कर समत और अधिकार दिलक। ताले यीशु उमन के ईश्वर कर राज कर खबर सुनाई और बीमारी मन के बेस करे भेजलक। उगो उमन से कहलक, डहार लगिन कोनोहो ना लेबा, ना लाठी, ना थैली, ना रोटी, ना रुपया और ना दुगो कुर्ता। जे घर में रहे के ले जाबा, गांव से विदा होए तो लोग हुए रहबा। अगर अब दिन मन तोहरे के मैन नहीं करवाई, तो उ मन कर शहर से निकले के बेरा उ मन कर विरोध में परमान कर लागिन अपन गोड़ कर धूर झेर देबा। चेला मन चल गेलाई और सब बाटे सुसमाचार सुनाते ताले अब दिन मन के बेस करते है गांव गांव जाए लगलाई। हेरोदेस और यीशु, बचन 7 से 9। राजा हेरोदेस इस सब बात मन कर चर्चा सुन के अगबकाई गेला, काले की तानिक अबदिन मन कहत रहा कि जोहन मोयर के जी उठे, तानिक मन कहत रहा कि अगम वक्ता एलिय्याह प्रकट हुई है और तानिक कहत रहा कि आगे कर परिया कर अगम वक्ता में से कोनो अगम वक्ता जी उठे। हेरोदेस कहलक, जोहन कर तो मोय मूड़ी कटवाई दे रहो, तो ई के है के जेकर बारे में मोय ऐसन बात सुनन? और ऊ यीशु से भेंट करे के लिए तरसात रहे। 5000 अबदिन मन के खियाई, बचन 10 से 17। प्रेरित मन घुर के यीशु के कहलाई कि ऊ मन का का करवाए। यीशु उमन के अपने संगे ले के बेतसादा शहर कर बाटे सुनसान ठाव में चल गेलक। पाहे अबदिन मन के इकर पता चल गेलक और ऊ मन हो उकर पीछे हो लेलाई। यीशु उमन कर स्वागत करलक, ईश्वर कर राज कर बारे में उमन के बतलक और जेकर बीमार बेस होए कर दरकार रहे, उके बेस करलक। एखान बेर डूबे के बेरा होए लगलक। इकर ले 12 चेला मन उकर भीर आए के कहलाई, अबदिन मन के विदा कर, जेकर से उमन ओरे परे कर गांव मन और बस्ती मन में जाए के रहे और खाए का प्रबंध करे परबाई, काले के हिया तो हमरे सुनसान ठाव में आई ही। यीशु उमन के जवाब दिलक, तोहरे मन है उमन के खाए के ले देवा। उमन कहलाई, हमरे ठिन तो पाँच गो एकला रोटी और दुई गो मछरी आहे। का तो चाहिस कि हमरे अपने ही जाए के सब अबदिन मन कर लागिन खाए के ले किनोब? हुआ 5000 लेखे मरद मन रहे। यीशु अपन चेला मन से कहलक, 50 50 कर के पाइत में उमन के बैठे दवा। उमन स्नेह करलाई और सबके बैठाए दिलाई। ताले यीशु पांच रोटी और दुई गो मछली के लेलक और स्वर्ग बटे नजर उठाए के उकर में आशीष मंगलक। ताले टुकड़ा टुकड़ाए के अपन चेला मन के दिला कि ऊ मन अबदिन मन के परसोक। सब खलाए और खाए के तृप्त हो गेलाए और बचल टुकड़ा मन से 12 गो दौरा भर गेलक। पतरस को यीशु के मसीह स्वीकार करलक, बचन 18 से 21। यीशु एक दिन कोनो सुनसान ठाव में प्रार्थना करात रहे और उकर चेला मन उकर संगे रहाई। यीशु उमन से पूछलक, मोय के है क्यों, इकर बारे में अबदिन मन का कहाय ना? उमन जवाब दिलाए, तनिक अबदिन मन कहे ना जोहान बपतिस्मा देव काला, तानिक अबदिन मन कहेन इलियाह और तानिक कहे ना पुरखा मन कर अगम वक्ता मन से कोनो अगम वक्ता जी उठे। यीशु उमन से कहलक, और तोहरे मन का कहला कि मोय के है कौन? पतरस जवाब दिलक, तो ईश्वर कर मसीह है किस। यीशु अपन चेला मन के चेतावनी दिलक, ई बात के केखो ना बताबा। अपन मोरान कर बारे में यीशु कर आगम बनी, बचन 22। ताले यीशु कहलक, मानवा बेटा के अनैत दुख उठाए हुई। ई दरकार आहे कि वो धर्म मुखिया मन, मुखिया पुरोहित मन और धर्म शिक्षक मन से तुच्छ जानल जाई और मोरल देवाल जाई और तीसरा दिन में जी उठी। यीशु कर पाछे चले कर माने, बचन 23 से 27। ताले यीशु सब से कहलक, जे मोर पाछे आवे चाहेल, वो अपने है के इनकार करो और रोज दिन अपन क्रूस उठाए के मोर पीछे हो ले। काले कि जे अपन जीव के बचाए चाहेल ऊ ओके हेरवई और जे मोर लागिन अपन जीव के हेरवई, ऊ ओके पावी। अबदिन मन के ईश्वर से का फायदा अगर ऊ समुच्चा संसार के पाई लेवी, पाहे अपने है के हेरवाई देवी, नी तो नाश कर देवी। जे मोके और मोर बात मन के ग्रहण करे के ले लाजायल, मनुआ बेटा हाँ ओकर से लजई, जे बेरा ऊ अपन और अपने बाप कर तले पवित्र स्वर्गदूत मन कर महिमा कर संग आवी। मोय तोहरे मन से सच्चे सच्चे कहत हूँ, हिया खड़ल अबदिन मन में तनिक ऐसन आहे कि जब तुलुक उमन ईश्वर कर राइज के नी देख ले, तब तुलुक मोरन के नी देख पाए। यीशु कर रूप बदले, वचन 28 से 36। 8 दिन लेखे ई बात मान कर पाछे यीशु पतरास, जोहान और याकूब के अपने संग ले गेलक और प्रार्थना करे के लिए एगो पहाड़ ऊपरे चढ़लक। प्रार्थना करे के बेरा यीशु कर मुँह ठन बदल गेलक और उकर लुगा उज्जर होई के चमके लगलक। अचक्का चेलामन दुई गो पुरुष, मूसा और एलिय्याह के उकर संगे बतियाक देखलाई। उमन स्वर्ग कर महिमा से चमकात रहाई और यीशु कर मोरान कर बारे में बतियात रहाई, जे यरूशलेम में होए आला रहे। पतरस और उकर संग मन नींद में डूबल रहाई, पाहे जे खान एकदम जई गिलाई, से खान उमन यीशु कर महिमा के और उकर संगे दुई गो अबदिन के खड़ाए देखलाई। वो अबदिन मन यीशु से विदा होते है रहाई कि पतरस यीशु से कहलक, "हे मालिक, ई हमरे कर लगिन कितने बेस आहे कि हमरे हिया आही। हमरे हिया तीन गो तंबू खड़ा करो, एगो तोर लगिन, एगो मूसा लगिन और एगो एलिय्याह कर लगिन।" उके पता नहीं रहे कि ऊ का कहत है। ऊ कहते ही रहे कि एगो बदरी आए के उमन ऊपरे छाई गेलक। बदरी कर ढपाइक से उमन डराई गेलाई। बदरी से ई बानी सुनाई दिलक, "ई मोर बेटा है के, मोर चुनल है के, एकर बात के सुना।" बानी सिराय कर पाछे यीशु एकलेहे दिसलक। चेला मन इकर बारे में चुपे रहाय और ऊ मन जे देख रहाय, उकर बारे में वो दिन मन में केकरो से कोनो नी कहलाए। अशुद्ध आत्मा से जकड़ल छोड़ा, वचन 37 से 43। दूसर दिन जे बेरा ऊ मन पहाड़ से उतरल, ताले आबदिन कर एगो अनैत बड़का भीड़ यीशु से मिले अलग। उकर में से एगो अबदिन जोर से कहलक, "हे गुरु, तोर से मोर ई प्रार्थना आहे कि मोर छुआ ऊपरे कृपा कर। ऊ मोर एकलौता बेटा है के। उके एगो दुष्टात्मा आई के धरेल, जेकर से ऊ अचक्का चिचिया उठेल। ऊ उके ऐसन ऐठल कि उकर मुंह से बोटो निकले लागेल। ऊ उके अनैत तकलीफ देवेल और बड़ा मुश्किल से इके छोड़ेल। मोय तोर चेला मन से उके निकले के लिए अर्जी करलो, पाहे ऊ मन उके निकले नी सकलाई।" यीशु जवाब दिलक, "हे अविश्वासी और ढीठ अबदिन मन, मैं कहिया तलुक तोहरे संगे रहबू और तोहरे के सहाते रहबू? अपन छुआ के हिया लान।" छोड़ा भीरे आबात रहे कि दुष्ट आत्मा ओके भुइया में पटक दिलक और गुडराइक लगलक। पाहे यीशु अशुद्ध आत्मा के धमकलक और छोड़ा के बेस करके ओकर माई के जिम्मा दिलक। ईश्वर कर ई बड़का काम देख के सब चक्रित हो गए। दुख भोग कर दोसार आगमबानी, वचन 43 से 45। सब आबदिन यीशु कर समूचा काम के देख के चक्रित में पड़ जात रहे, तो ऊ अपन चेला मन से कहलक, "तोहरे मन कान लगाए के ई बात के सुना। मनुआ बेटा आबदिन मन कर हाथ में धरुएक जाए वाला आहे।" पाहे ई बात ऊ मन कर समझ में नी अलग। इकर माने ऊ मन से लुकल रहे, इकर ले ऊ मन समझे नी सकलें और ऊ मन इकर बारे यीशु से पूछे के लिए डरात रहे। चेला मन में बाढ़ के हार, वचन 46 से 48। चेला मन में ई कहा कही होएक लगलक कि हमरे में से सबसे बड़का के है के। यीशु उमन कर हृदय कर विचार के जैन के उगो छुआ के लेलक और उके अपने भीरे खड़ा करलक और ऊ मन से कहलक, "जे मोर नाम से ई छुआ के ग्रहण करेल, ऊ मोके ग्रहण करेल और जे के हो मोके ग्रहण करेल, ऊ मोर भेजे वाला के ग्रहण करेल। काले कि तोहरे सब में जे सबसे छोट आहे, ओहे बाढ़ है के।" पक्ष और विपक्ष, वचन 49 और 50। जोहन कहलक, "हे मालिक, हमरे एगो अबदिन के तोर नाम ले के दुष्टात्मा मान के निकलायक देखली, तो रोके कर कोशिश करली, काले कि ऊ हमरे संगे तोर पीछे नी चलेल। यीशु कहलक, उके मत रोका, जे तोहरे कर विरोध में नखे ऊ तोहरे कर पक्ष में आहे। समरी मन कर दौरा यीशु कर विरोध, वचन 51 से 56। जे बेरा यीशु के स्वर्ग में उठाए लेवे कर दिन भीरे अलग, तो ऊ गो यरूशलेम जाय कर ठोस विचार करलक। यीशु खबर सुने वाला मन के अपन आगे भेजलक। ऊ मन आगे है गेलाई और समरी मन कर गोटे गांव में ढुकलाई कि यीशु कर लागिन ठाव तैयारी करो। पाहे हुआ अबदिन मन यीशु के ग्रहण नहीं करलाई, काले कि वो यरूशलेम जात रहे। जे बेरा ओकर चेला याकूब और जोहान ई देखलाई, तब ऊ मन कहलाई, "हे प्रभु, तो का चाहिस कि हमरे हुकुम दो कि आकाश से आग बरसी और ऊ मन के भस्म कर देवी?" पाहे यीशु घूर के ऊ मन के धमकालक और कहलक, "तोहरे नहीं जानल कि तोहरे कौन आत्मा कर है का। काले के मानवा बेटा अबदिन मन कर प्राण नाश करे के ले नहीं, पाहे बचाए के ले आए है।" और ऊ मन दोसर गांव बाटे चल गेलाई। चेला बने कर दाम, वचन 57 से 62। यीशु अपने चेला मन कर संग जात रहे कि डाहर में के हो उकर से कहलाई, "तो कोनो ठिन जाबे, मैं तोर पाछे पाछे जाबू।" यीशु उके जवाब देलक, "सियार कर लागिन लतरा होवेल और आकाश कर चरे मन कर लागिन खोता, पाहे मानवा बेटा कर लागिन मूड रखे के लिए ठाव नहीं खे।" ऊ दोसर से कहलक, "मोर पाछे चल आओ।" पाहे ऊ जवाब देलक, "हे प्रभु, मोके आगे अपन बाप के तोपेक लागिन जायक दे।" ऊ उकर से कहलक, "मोरल मन के अपने मुर्दा मन के तोपेक दे, पाहे तोय जाए के ईश्वर कर राज कर प्रचार कर।" और एक जन कहलक, "हे प्रभु, मैं तोर पाछे चलबू, पाहे आगे अपन घरैया मन से विदा लेवेक दे।" यीशु उकर से कहलक, "हार कर मुठिया धैर के पाछे जे घूर के देखेल, ऊ ईश्वर कर राज कर योग्य नहीं खे।"